खेसारी लाल यादव के गाना सरस्वती पूजा पर आखिर काहे ना आवेला, आइए वीडियो में जानल जाओ। हम बता दी कि सरस्वती पूजा के गाना पवन सिंह, प्रमोद प्रेमी, टुनटुन यादव बड़ बड़ स्टार के गाना आ जाला। खेसारी लाल यादव के सरस्वती पूजा पर एगो भी गाना रहुआ यूट्यूब पर जाकर सर्च करम तो शायद ना मिल पाई। का रीजन रहुआ जाना तानी कि आखिर ऐसा काहे होला कि सरस्वती पूजा के गाना खेसारी लाल यादव ना गावे लेन। हम बता दी कि यह दुर्गा पूजा होके, होली होके, हैप्पी न्यू ईयर मतलब नया साल होके, मतलब हर पर्व तीज पर खेसारी लाल यादव जी के गाना आवेला। लेकिन एगो सरस्वती पूजा ही ऐसा बा जौन पूजा बा ओमे खेसारी लाल यादव के एगो भी गाना आज तक नहीं आयल। पुरानका आई लोग विसर्जन के गीत आई लोग, लेकिन सरस्वती पूजा के आगमन में खेसारी लाल यादव के एगो भी गाना नहीं खे। और जौन विसर्जन के भी गाना हो कि उ मतलब रउआ सभे के पता हो कि जौन मतलब एथी चलेला, दुर्गा पूजा चलेला, वही पूजा में आयल हुई, दशहरा में ही आयल हुई। सरस्वती पूजा के मतलब माहौल में ये घड़ी के दिन में ना आवेला सरस्वती पूजा के गाना, भक्ति गाना खेसारी लाल यादव। आई एक रीजन जानल जाओ। सबसे पहले हम बता दी कि टुनटुन यादव बानी, प्रमोद प्रेमी यादव बानी, बुलेट राजा, तो चंदन चंचल, इस सब मतलब थोड़ा मतलब छोट मतलब खेसारी लाल यादव से छोट कलाकार है लोग। तो ई लोग के गाना गा दे वाला लोग हर पर्व तीज पर, छोटा सा भी कोनो पर्व तीज हो, कोई के जन्मदिन में गाना बा तब वो गाना गा दी लोग। लेकिन उ खेसारी लाल यादव, पवन सिंह, ये लोग बड़का स्टार हो लोग, शायद एक वजह से ना गावेला लोग। आकि ई पर्व जौन तीज बाटे 2-3 दिन तक रहेला, ये वजह से ना गावेला लोग। ई बात पता नहीं कि गाना आवे के चाहिए बिल्कुल, काहे से कि दुर्गा पूजा पर, होली पर, नया साल पर, सब पर्व तीज पर तो गाना अबे करेला। तो सरस्वती पूजा में भी आ जाई तो बहुत ही अच्छा रही, काहे से कि खेसारी भैया एगो भी गाना मतलब तोहार सरस्वती पूजा में नहीं आयल, तो ए बार अगर गाना गा सकेला तो जरूर गई है। हम बता दी कि ए बार टुनटुन यादव के एगो बहुत ही सुपरहिट गाना आवेला बा सरस्वती पूजा के। ऐसे तो गाना बहुत सारा आवेला, लेकिन ई बार एगो गाना बहुत ही सुपर डुपर हिट आवेला बा अपना टुनटुन यादव जी के। और खेसारी लाल यादव के गाना आई कि ना भाई ई तो नहीं बता सकत, लेकिन गाना आवे के चाहे सरस्वती पूजा पर बिल्कुल। ऐसे कि हम बता दी भाई, देखा होली एक दिन के पर्व रहेला, एक दिन के रहेला, तो खेसारी लाल यादव के गाना आ जाला। हई हैप्पी न्यू ईयर मतलब नया साल एक दिन के रहेला, तो खेसारी लाल यादव के गाना आ जाला। ऐसे बहुत पर्व तीज बा जौन की गाना आ जाला। हई सरस्वती पूजा हमनी के तो 2-3 दिन रखे नहीं सो, पहलू से भी गाना बाजेला, तो ए पर गाना ना आवेला। तो जे तरिया सब पर्व तीज पर गाना आ जाला, ओ तरिया मतलब सरस्वती पूजा पर भी गाना आवे के चाही। जय हो।